मला परदन, एन 10वा क्लास नू परदन। अरे लुगा ता उतारा रअदन, निंग्है ती बग्गे परदन एन। अरे एन निंग्है ती बग्गे परदन अक्के हो, आंगेस देरी बरचकन, नीन निंग्है क्लास नू एन्दरा एन्दरा परदय, तेंगा तो। ए लुगा निंग्है ती बग्गे परदन, अंग्रेजी, हिंदी, गणित, चित्रांकन, हस्तकला, नैतिक शिक्षा, और इन्ने इन्ने अन्ने अन्ने गुट्ठी पूरा परदन एन, निंग्है ती बग्गे आधु। निंग्है ती बग्गे गा हो एन परदन, 10वा नू रअदन एन, 10वा नू। एन्दरा बदी नीन, एम्है मास्टर पूरा हीरो रअनर, और हार्ड हार्ड पढ़ाबअनर, एकदम मस्त लग्गी पढ़ाबअनर होले, पूरा स्टोरी गुट्ठी लगनर बअनर, एम पूरा एन्ने नन्दम। अजम दबा दे, निम्है मास्टर गा हो अंदाज हीरो रअनर, एम्है मास्टर बेसे हीरो रअना चाही, कोहाँ कोहाँ मोबाइल धरनर की बरनर। कले कले रअय, शांत रअय, बग्गे बचकी मला, इन्नु कुटस नू ठोकोन चोन और कुक्का नू पालकोन चोन। नीन कले कले रआ, मले बोरा नू सजोन की ठुसोन चोन, मले अक्कुन मंडी भी तो कट्टू नू सजोन की तिरखोन ननोन चोन, काय? 10वा नू परदन एन, 10वा नू। एन चौथा नू रअदन आंगेस, एम्है मास्टर पटगा बेचाम के बअनर आंगेस, इज्जत ना बअनर। आंगेस अक्कुन एन चौथा नू रअदन आंगेस, एन्दरा हूँ मा बअदन। 10वा रहचन मला, तू दिलोन पके। अक्कुन नीन छोटे रअदय, आंगेस एन्दरा हूँ मा बअदन, अक्कुन मंडी बिता कादन, अम्मो मा ओन्दरकय मले एंग्है ती ठीक मा मनो, एरके। 10वा नू आंगेस, हीरो हीरो एदाना। एन एका उल्ला 10वा नू अरगोन, मला, आ उल्ला, एन हीरो हीरो एदोन। पेल्लो पटाओन, पूरा मस्त मा, कुत्तोन गाड़ी साइकिल ती एरके। मेना हरो, अक्कुन एन चौथा नू रअदन आंगेस एंगन लगताना। एन जब 10वा नू अरगोन मला, जम्मा ने लगतोन।